कोतवाल। चल, साहब बलात हे भाई। अइसे? ठीक हे कोतवाल, महूँ ला घर मा रहि रहि असकट लग गे, थाना ला घलो घूम लिहूँ अउ दीदी सन मिल के आ जाहूँ। अच्छा, चलो भाई। वाह पगला, मैं तो तोर जिनगी में गेंव, तोर जिनगी ला अंजोर करेंव पगला। आज मोर जिनगी मा आके तैं मोर जिनगी ला अंधियार कर देस। एक कागज के डोंगा बना के बीच मझधार मा छोड़ देस पगला। एक कठवा के पुतली बना के मोला तैं नचा डरेस पगला। तैं नचाएस तो का होगे, लेकिन तोर प्रति मोला मया हे। मोर जिनगी ल कठपुतली समझ के, काबर खेले रे। मोर जिनगी ल कठपुतली समझ के काबर छोड़ी, मोर जिनगी ल कठपुतली समझ के काबर छोड़ी। एकरे सेती बइहा मोर संग नाता जोड़े, एकरे सेती बइहा मोर संग नाता जोड़े। मोर जिनगी ल कठपुतली समझ के काबर छोड़े वो, मोर जिनगी ल कठपुतली समझ के काबर छोड़े वो। एकरे सेती बइहा मोर संग नाता जोड़े वो, एकरे सेती बइहा मोर संग नाता जोड़े वो, एकरे सेती बइहा मोर संग नाता जोड़े। साहब आ गे, साहब आ गे। ए, ये साहब हे बे? हैं? ये साहब हे? ये पार्वती हे। तो अइसे बोलना चाहिए ना। तो अइसे समझना चाहिए ना। ना बेवकूफ टाइप के आदमी हो बे। हाँ ना साहब। एक काम कर कोटवार। जी। एक काम कर। जी। यहाँ से सुबह भेलई चले जाओ, सेक्टर 9 में एडमिट हो जाओ। जी, जी। क्योंकि तुम्हारा दिमाग है वो खराब हो चुका है बे। ऐसा लक्षण तो कुछ भी बोले जा रहे हो, कुछ भी करे जा रहे हो। लक्षण तो पुष्टि नहीं होगा। मैं तो बता रहे हूँ ना। अपन बता। तो? लेकिन मेरे पास भैंसा नहीं ना। आयुष्मान कार्ड है कि नहीं? है? उससे होता है इलाज। ऐसे? जी साहब। पाँव परँव दीदी। खुश रहो। पार्वती, तुम्हें थाना घूमने की बहुत शौक थी। हाँ दीदी, अब बड़ कोटवार, एक काम कर, इसे थाना घुमा के ले आओ। पार्वती थाना? जी, जी। जी साहब, अभी घुमाते हैं। ए पार्वती। काय? आ, आ, आ भाई, आ, आ, आ। ए! ये जानवर है क्या बे? हैं? ये जानवर है क्या? कोन कथे जानवर? नहीं तो जानवर टाइप के क्यों बुला रहे बे? ये तो आदमी आ, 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 आ। जानवर को बोलते बे? जानवर को बुलाते। अरे लड़की जाते प्रेम से बुलाओ तो साले जानवर टाइप के बोल रहे वहाँ पे। प्रेम से बुलाना चाहिए। तो? जी साहब, अभी प्रेम से बुलाता हूँ। ए पार्वती वो। काय? मैं तोर से प्रेम करता हूँ। साले, ऐसे बोले थे बोलने के लिए? त आपे मन प्रेम करो बोले ना। अरे कितना, एक काम कर, तुम आगे आगे जाओ, पाछे पाछे आएगी, कुछ नहीं बोलोगे। कुछ नहीं बोलना है। पागल। ए पार्वती। काय? यहाँ थाना देखत हस ओ बाई? हाँ, देखत हों। यहाँ दे, यहाँ थाना देख। कतका चोरही ओइले हे। हाँ। है नी? कोनो मुड़ी ढांके बइठे, कोनो उखरू बइठे, कोनो गोड़ लमाए बइठे हे। है नी? हाँ। ये मन पूरा चोरही, ये मन पूरा चोरही। ए मन काला चोराय हवे? ए मन ना सब मूंगफली फोकला चोराय हे। काबर? गोबर थापे बर। ऐसे? ए पार्वती, ए डहना देख, वहाँ दे, बइठे सब पालकी मोर के बइठे, कोनो सूते हे, हाँ। है नी? कोनो गोड़ लमाए बइठे, यहाँ डहना देख, हाँ, वहाँ दे, कोनो उखरू बइठे हे, हाँ। काकरो गोड़ में होगे गुखरू, हाँ। तभे बइठे मन उखरू। उखरू। ए मन पूरा चोरहा हे, ए मन। हाँ। ए मन पूरा चोरहा हे। काला चोराय हवे? ए मन ना सोयाबीन के डेटरा चोराय हे मन। काबर? भुर्री मारे बर। ए पार्वती। हाँ। ए डहना देख, ए देख, पांच छह झन बइठे हे। ए मन? ए मन ना सबसे बड़े पापी हरे। ए मन काय पाप करे हवे? ए मन ना सब गरवा गाय कट्टी पाल लेगत रिहिस ओ। ई मन हा? हाँ, ओकर सेती खुश रहे। ओ देख। आई। पहले देख ना भाई दे। बे। भाई। वो साले के ठसन है, वे कहा थे। उही हा? हैं? हाँ। वो नहीं पार्वती, अब्बड़ अकन गरवा ला रेंगावत रेंगावत लेगत रिहिस ओ। उही हा? ओ या, एक ठन बुढ़िया गाय रिहिस हे, बेचारी साले ठुस ले मार दिस। ए दई। मर गे। मर गे। मर गे। त जाग 52 बरस में मुंडा होय साले। आई। ओकर ला देख, अतकीच बड़ हावे। हाँ, वो हावे, दिखत हे। दिखत ना, अभी दिखत हे। हाँ, उल्हो हे। साले, आहूँ तो इतना मार मारहूँ तो नहीं। ए, तोला नहीं कोन नहीं करे बे? तोला नहीं कहा कसम से। वो साले पेट वाले भकात हे, वही दे। वो साले देखो। हाँ। वो साले ना बड़कन गरवा लेंगात, लेंगात, लेंगात रहिसे। हाँ। रेंगत, रेंगत गोड़ ह छोला गे। ए दई। त बेटा ह रेंगन नहीं सकत रहिसे। त कइसे करिस? त वो पड़वा ऊपर चढ़ गे। उही हा? हाँ। गड़वा ऊपर चढ़ खेलत रहिस साले ह। हाँ। अउ गिजिर गिजिर करत हे साले। वो गिजगिजहा बानी के हवे। सबसे पापी बड़े साले। ए मन ला खाए पाप। इकर मन से लगना बेकार। हाँ। है नी? ठीक। ए पार्वती। हाँ। ए डहन ला देख। हाँ, दिखत भाई, ये बेटा मुड़ी गड़िया बैठे हे। हाँ। पालकी मोर के। हाँ। ए ना, लड़की चोर में खुश रहे। अइसे? ए डहन आ पार्वती। ए खिड़की से ओला झांक के देख। हाँ, दिखत हे। दिखत हे। हाँ। मुड़ी गड़िया बैठे, घूम घूम ले मुड़ी ढाके। हाँ। दुल्हन डइकी बरोबर वो। हाँ, हाँ। ये ना दहेज के बारे में खुश रहे। आई। हैं? ठीक हे कोतवाल। हैं, घूम चल। लेना। हाँ। ए दीदी। हाँ पार्वती। मैं थाना ला घूम रहे दीदी। थाना घूमे में अतेक आनंद आइस हे, अतेक दीदी, मैं तोला बता नहीं सकूं दीदी। जेन मोर मन में बात रहिस हे, पूरा हो गे। लेकिन पार्वती, मुझे कोई खुशी नहीं। काबर? मैं जब तक कि तुम्हारे सास और पति को पकड़ के उसे सजा नहीं दिलवा दूंगी, तब तक कि मुझे खुशी चैन कुछ भी नहीं मिलेगी। दीदी, जेखर तोला इंतजार दीदी 6 महीना ले, वो एक कैदी मन तोर जेल के अंदर मा चक्की पीसत बैठे हे दीदी। क्या बात करती हो? हाँ दीदी, मैं सच बात ला बोलत हूँ। क्यों कोटवार, क्या बोल रही है? वो सच बोले हैं साहब। क्या बात है? वो दहेज के बारे में खुसरे ना सरपंच साहब, हाँ। ओकर सास माता है। ऐसी बात है? हाँ, लड़का चोर में जो लड़का खुसरे ना, ओकर आदमी ना साहब। वाह पार्वती वाह, आज तो तुम्हें खुशी होना चाहिए, आज के दिन तो तुम्हें दीपावली होली की तरह गुलाल और फटाका खेलना चाहिए। हाँ दीदी। फटाका। साहब फटाका फोरे कहाथे। अरे फोरो रे फटाका, अरे दनाका फटाका फोरो, लक्ष्मी फटाका फोरो, टिकली, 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 माथ में लगा, माथ में। पर ये झापड़ ना। क्या बोले थे बे? तुम्हें बोले थे बे फटाका फोड़ने के लिए? फटाका बोले। हाँ दीदी, जरूर मैं तोर बात के पालन करहूँ दीदी, लेकिन का करों दीदी, एक बंधन में बंधे दीदी। सास ला देखे जेल के अंदर मा, पति ला देखे जेल के अंदर मा, कइसे ढंग ले मैं खुशी मनाहूँ दीदी? एक दिन जरूर खुशी मनाहूँ दीदी, जेन दिन तैं मोर सास अउ मोर पति ला जेल से बाहर करबे दीदी, उही दिन मैं तन मन धन से गुलाल खेलिहौं अउ तन मन धन से फटाका फोरिहौं, अन्यथा नहीं खेलौं दीदी। फिर वही सती सीता सती सावित्री वाली बात। ये बात तो सत्य है पार्वती कि नारी में नारी धर्म होना, ये भी बात सत्य है। पति के प्रति आशा रखना, ये भी बात सत्य है। कोई बात नहीं पार्वती, तुम्हारे पति तुम्हें रखने के लिए तैयार हो जाए, पुराना जिंदगी छोड़ के नए जिंदगी बसाने के लिए तैयार हो जाए, तो मैं ये केस यहीं कहीं खत्म कर दूं। प्रयास करके देखती हूँ। कोटवार। जी साहब। उसे ले आओ। लड़के को? जल्दी ले आओ। जी साहब, अभी लाता हूँ। ए, अरे उठ, चल साहब बलात, उठ। या, देखे, बेटा कतेक बेर के सांकल ला खोल डरे हे, ये दे। भागे के स्कीम जमात होही बेटा। ए, कतेक बेर के सांकल खोले से? ए, कतेक बेर के? ए, ए, साहब ला चकमा देके भागहूँ कि सांकल खोल रहे हे साहब। साले, खाना खाया नहीं खाया रे? नहीं खाया, जब से खुसरे तब ले नहीं खाया। 3 दिन से खाना नहीं खाया है। चल साहब, साहब ना मिर्ची भजिया छोड़ के चगल भी दे हैं। ए, का बताऊं भाई? ये बता बेटा, अतेक बड़ हैंडसम नौजवान दिखत हस तैं हा, लड़की पटा नहीं सकत, लड़की चोराथस बे। साले, अतेक बड़ साले, लड़की पटा नहीं सकत, चोराथे। हमला देख कोतवाल ला। कैसे? सुन, जे रस्ता में चलता हूँ ना, पत्थर भी हट जाता है। मेरे को देखकर लड़की लकड़ी साले डोकरी मन पट जाता है। ये देख साले, एक तो मेरे मूंछ को, हैं? और साले लड़की चोराथे साले। बैठ बे। बैठ, अरे उठ बे। बैठ बे। बैठ बे। बेटा टुंग टांग, टुंग टांग करता है। अरे यार, बैठ बोला ना बे। बैठ। बैठ। साला। ये बता बेटा, ये कितना उंगली है रे? ये कितना? पाँच। पाँच। आज तक किया तू बहुंग टिंग पाँच। साला मार पड़ता है, छटपिट छटपिट करता है। ये बता बेटा, 10 दूनी कितना होता है? 10 दूनी 20। 10 दूनी? 20। 20 हो गए रे, है ना? अब माँ बाप, माँ बीबी के नहीं आते हैं। ये बता बेटा, 10 चौक कितना होता है रे? 40। 40। अब पार्वती के लगाएगा तू पाली। ए, ए! साले लाने के लिए बोलो तो साले मारते मारते ला रहे वहां पे। आ रहा हूँ साहब। तो क्या कर रहे थे बे? है ना? हाँ। बेटा 3 दिन से खाना नहीं खाया है। तो? खाना नहीं खाया तो चल नहीं पा रहा था। तो? तो बेटा को मैं कसरत कराते कराते लाया। कसरत करा रहा हूँ वहाँ पे। देख बेटा, चंगा हो गया। क्या भाई, वो लड़की कहाँ ले जा रही थी? साहब, वो लड़की ला अपन बाई बनाना चाहत रहे हों साहब। शादी नहीं हुआ रे अभी तक की? नहीं साहब। शादी नहीं हुआ है? नहीं हुआ साहब। नहीं साहब। हो गए, हो गए, हो गए, साले, हो गए। शादी नहीं हो गए, हो गए। सच सच बोलत हस, नहीं पेली दूँ भाड़ा देख। हो गए साहब। भाड़ा देखा था। शादी हो गए। बीवी कहाँ है? बीवी तो पता नहीं साहब, मैं तो 6 महीना से बाहर हूँ साहब। शादी हो गए, बीवी अभी तक के ससुराल घर नहीं आए मतलब? नहीं साहब। नहीं आए हैं? पता नहीं। आ गए, आ गए। तोर भाभी बाई नहीं आए घर में रे? आ गए, आ गए। बेटा, सच सच बोले कर। आ गए कोतवाल। जब मार पड़ता है बेटा उगलता है। आ गए। ये बता, तुम्हारी बीवी कहीं सामने आए तो पहचान सकती हो? जी साहब। पार्वती, इधर आ। ये लड़की पहचानती हो? साहब, ये तो लड़की मोला पहचान में नहीं आथे साहब। आसपास की? बताओं तोला रे। आसपास की पहचान की है तो बता, नहीं है? पता नहीं साहब। पहचान की नहीं है, नहीं है। अरे पहचानती साहब, पहचानती। यही, यही है। पहचानती, यही है साहब। कब ले अंधरा हो गए रे? नहीं, नहीं, मेरा ये टुकुर टुकुर देखत हे, आँखी नहीं, बटन है। मेरा भाई है साहब, मेरा भाई है। सच सच बोले कर बेटा। हाँ, हाँ, सच बोला था। बेटा, मार पड़ता तो उगलता है। क्या नाम है तुम्हारा? मेरा नाम तो राजू है साहब। हट बे बाजू। ए, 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 क्या कर रहा बे? बाजू हटा रहा हूँ ना। नाम बता रहा राजू, कर साले बाजू। राजू, तुम पढ़े लिखे लड़के हो, हम तुम्हें जोर जबरदस्ती से नहीं, अपने हार्दिक इच्छा से बोलोगे। राजू, गलती हर आदमी से होती, लेकिन कहीं ना कहीं सुधार किया जा सकता है। अगर वक्त पे सुधार कर लो तो एक नई जिंदगी बसा सकते हो। जी साहब। तुम चाहो तो मैं ये केस यहीं कहीं रफा दफा कर दूंगी। ठीक है साहब, आज के बाद मैं ऐसा गलती कभी नहीं करूंगा साहब। आज के बाद और न किसी को करने नहीं दूंगा साहब। अच्छी बात। अगर जो भी अगर गलती करेगा किसी लड़की के साथ या किसी अपने औरत के साथ, तो जरूर उस कदम में आगे बढ़ूंगा साहब। बहुत अच्छी बात है। आइंदा ऐसी गलती नहीं करोगे ना, किसी को अपने सामने में ऐसी गलती करने नहीं दोगे। यही विश्वास के साथ मैं तुमको छोड़ती हूँ। ठीक है साहब। लेकिन तुम्हारी माँ और तुम्हारी बीवी से मुलाकात कराती हूँ। ठीक है साहब। कोटवार, एक काम कर, उसे भी ले आओ। सरपंच को? जी हाँ। ओ हेलो सरपंच, ओ हेलो सरपंच, ए कुतिया, ए कुतिया। कोला कुतिया कथे रे रोगहा? कोला कुतिया कथे, कोला कथे कुतिया रे? तोला कहत हँव। कइसे कुतिया कथे? ए कोतिया कहत हँव, कुतिया नहीं कहत हँव। ए कोतिया कहत हँव। ए कोतिया कथे रे? ए कोतिया। मैं कुतिया किस का की तो? ओ हेलो सरपंच, साहब बलात हे। साहब बलात हे? हैं? ले चल त। ए भैरी अंते तंते सुनथे। मैं भैरी नहीं हँव, भैरा तैं भैरा हस। अरे, ए कोतिया, कुतिया किथे। क्यों सरपंच? हाँ, गंडई के पास धोधा से तुम्हारी समधी जमानत के लिए फोन किया है। समधी महाराज है। महाराज? ये महाराज कहाँ से आ गए रे? मैं जान डरेंव साहब। क्या? ये वो महाराज है साहब। अरे कौन सी? वो महाराज। अरे एक ठन छेरी के दू ठन कान, बड़े बिहनिया दे दे दान। एक ठन छेरी के दू ठन कान, बड़े बिहनिया दे दे। साले थोड़ी सी बात साले सुने ना, नाचने लग जाते हो। जय गंगन वाले महाराज होही। अरे महाराज, जिसे तुम कंगला बुटाटी क्या क्या बोलते थे ना, बोलिए ना उसे। सरपंच, इतना दिन हो गए आए, आए क्या दौलत तुम्हारे पाछे पाछे, जिसकी तुम अहम करती हो। अरे दौलत की अहम तो कभी नहीं करना चाहिए, किसी को नहीं करना चाहिए, क्योंकि दौलत किसी की नहीं। आज तुम्हारी है, कल उसकी हो जाएगी, परसों और कहीं चले जाएगी। लेकिन किसी के साथ जो संबंध है, किसी के साथ जो रिश्ता है, उसे आपस में बना के रखना चाहिए। हाँ साहब। सरपंच, आइंदा ऐसी गलती नहीं करोगी। हाँ साहब। ना किसी को अपने सामने में गलती करने दोगी। हाँ साहब। सरपंच, तुम अपने गांव में जाकर के, हर घर जा जा करके माफी मांगोगी। हाँ साहब। और कहोगी क्या, दहेज लेना कानूनन अपराध है। साथ साथ ये भी कहोगी कि बाल विवाह करना कानूनन अपराध है। आज बाल विवाह नहीं होती तो ये बात नहीं होती। हाँ साहब। और सरपंच, मैं हर माँ से एक बात कह देती हूँ कि तुम्हारी बेटी किसी के यहाँ गई है तो किसी की बेटी तुम्हारे यहाँ आई है। जब तुम किसी की बेटी को मान सम्मान नहीं दोगी तो तुम्हारी बेटी को कौन मान सम्मान देगी? हाँ साहब। इसलिए अपने बहू को बेटी के सम्मान दो, ताकि तुम्हारी भी बेटी को बेटी के सम्मान मिलेगी। ये प्रचार प्रसार अपने गांव में जाकर के करोगी। हाँ साहब। राजू, ये तुम्हारी माँ, ये तुम्हारी बीबी, आज के बाद एक अच्छा सा जिंदगी बसाओगी। कोई शिकवा शिकायत नहीं लाओगे। धन्यवाद साहब, आप जो मोर बीबी के साथ मिला देव साहब, मोर माँ के साथ मिला देव साहब, आप जैसे अधिकारी ला दंडवत प्रणाम करत हंव साहब। और माँ, माँ, मोर से बहुत बड़े भूल होगे माँ। जेन माँ ह 9 महीना अपन पेट में लुका के रखे रिहिस माँ, मैं अपन अज्ञानता के कारण, ए पढ़ाई लिखाई के दुरुपयोग के कारण मैं तोला कुछ भी गाली दे दे हूँ माँ। राजू, माफी दे। बड़े बड़े से गलती हो जाथे बेटा। माँ तो तोर जैसे माँ चाहिए माँ। माँ कथे, माँ के ममता महान हे माँ। तोर जैसे महान अगर देश में हर माँ ऐसे हो जाए तो देश महान बन सकथे माँ। मोर से गलती होगे माँ, मैं तोला माफी मांगत हूँ माँ। खुशी रह राजू, खुशी रह। पार्वती। का होगे? पार्वती, धन्य पार्वती, तोर जैसे नारी ला ए देश में महान नारी केहे पार्वती। आज मोर जैसे अज्ञानता, आज पढ़ लिख के, आज तोला मारपीट करेंव, दुख दंड देंव पार्वती, एक अनपढ़ नारी समझेंव, लेकिन नहीं पार्वती, तैं अनपढ़ नारी नोहस पार्वती, हकीकत में साक्षात सती सावित्री हस पार्वती। आज ये मोला ए दुनिया के रास्ता ला, आज ज्ञान के दिया ला जला देस पार्वती। मोर से इतना भूल होइस हे पार्वती, ओखर ले मैं क्षमा मांगत हूँ पार्वती। मैं कइसे गोठियाथंव? मोला पाप में मत डालव स्वामी। नारी तो हरदम पुरुष के चरण में रहे के काबिल रहिथे स्वामी। हाँ पार्वती। यही ले तो कहे गे हे स्वामी, जिया बिना देह नदी बिना वारी, तैसे नाथ पुरुष बिना। वाह पार्वती। एकहि धर्म एकहि व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। खुश रहो पार्वती, आनंद रहो पार्वती। हेलो, दाई ददा हो, अउ भाई बहिनी मन ला, अउ सियान मन ला घलो, अउ भांची भांचा मन ला घलो, मैं बहुत बड़े गलती कर रहे हूँ। भांची भांचा अउ दाई ददा हो, काबर ए दहेज के लालच में आके मैं अपन बहू ला मार के निकाले हूँ। तुमन मोला माफी देहू दाई हो, अइसन गलती मैं कभू नहीं करों, कभू, माँ कसम कभू नहीं करों अइसन गलती। बोलो धरती मैया की। ठीक है भांची भांचा हो। अउ पार्वती, सबसे बड़े गलती तोर से करे हों पार्वती मैं हा। हो सके तो मोला माफी देबे पार्वती। नहीं दाई, जो भगवान लिख दे ना दाई, वो किसी के टारे ले नहीं टरे दाई। तैं मोला माफी मत मांग दाई। सब्बे दुख ला भुला के अउ पहिले के सुरता ला आगी में चूल्हा में धरा के अब नया जिंदगी ला चालू करबो दाई। यही ला तो कहे गे हे दाई, जाको राखे साइयां मार सके ना कोई, बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। हाँ, चल दाई, घर में सुग्घर कर ले रहिबो। चलो। तोर करेला सब्जी इंतजार करत हे। ऐसे ना। ओ, हेलो साहब। क्या हुआ? देखे? हेलो। पार्वती सती नारी साहब, हाँ। अपन घर बिगड़त रहिस तेला बचा डरिस। वाह। सुने ना साहब? क्या बात है? ए पार्वती सती नारी। अच्छा। है नी? ओ हरे नरवा। क्या? नरवा। अउ ते हरा ढोड़गा। मैं हरों तुंहर गोद गोदा। गोद गोदा बोल के साहब। संगवारी हो, आज मोर जइसे नौजवान साथी ला, मोर जइसे नौजवान ला धिक्कार हे। आज एक अनपढ़ के कारण समझ के आज अपन नारी ला मैं तरह तरह के दुख दंड देंव, मारपीट करेंव। अइसन प्रकार के जीवन में मोर साथी मन ला कभी मत आए। और जीवन में आज मैं बहुत बड़े गलती करे हूँ, एखर लिए चार संत समाज ला माफी मांगत हूँ। काबर कहे, घर के सुंदरता नारी हवे और देश के सुंदरता नारी हवे। नारी है तो देश महान है। नारी के सम्मान हमेशा करना। सीखना चाहिए। आज मोर से भूल होगे भैया, आज संत समाज ला हाथ जोड़ के माफी मांगत हों, मोर जैसे गलती मत करिहू। बोलो भारत माता की जय। राजू। हाँ साहब। बहुत अच्छी बात है, तुमने अपनी गलती स्वीकार कर ली। जी साहब। राजू, तुम पढ़े लिखे लड़के हो, इसलिए मैं तुमको एक काम सौंपती हूँ। ये काम जिम्मेदारी से निभाओगी, कोई शिकवा शिकायत नहीं लाओगी। नहीं साहब। राजू, जी। तुम अपने गांव में जाकर के जितना भी अनपढ़ है उसे तुम साक्षर करोगी। बिल्कुल पढ़ाऊंगा उससे साहब। पैसा नहीं लोगी। जी साहब। ज्ञान दान महादान। यही वितरण करोगी, यही विश्वास के साथ मैं तुमको छोड़ती हूँ। जी साहब। आव संगवारी हो, अभी आप मन देखे हो, गरीब बाप की अनपढ़ बेटी, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी ला आगू बढ़ाओ। देख ना, काहे गरीबी परिस्थिति एक ऐसी चीज हे, जेन हा कहाँ ले कहाँ आदमी ला पहुंचा देथे, हैं? गरीबी के मारे अपन बेटी ला नहीं पढ़ा पाइस, त ओकर बेटी ला कतेक दुख झेले ला लगिस हवे, है ना? लेकिन संगवारी, पहिली के जमाना अउ अभी के जमाना में बड़ फरक हवय। पहिली के जमाना अइसे रहय कि गरीब ह अपन बेटी बेटा ला पढ़ा लिखा नहीं सके, गरीबी परिस्थिति के मारे। लेकिन अब के जमाना वइसन नहीं रहि गे। गरीब ह घलोक अपन बेटी बेटा ला पढ़ा सकथे, अमीर ह घलोक अपन बेटी बेटा ला पढ़ा सकथे। काबर? पढ़ई लिखई में हमर भारत सरकार हमर ऊपर सहयोग करत हे। अब पहिली के जमाना अलग रहय। पहिली तो अइसे रहय, जाना स्कूल अइसे ही कहि दे, बस लइका खेले ल चल दे, ओकर महतारी ह खोजत हवे, टूरा स्कूल गे धुन नइ गे कहिके, वो भागत भागत रहय। अब तो अइसे होगे, अब जमाना पलट गे गा, अब अइसे होगे हे, सो के उठथे लइका मन तैयार हो जाय रहिथे, लेकिन ओकर महतारी मन ढेरियाय रहिथे। कइसे ममा दाई? सही हे नहीं वो? मैं गांव-गांव, हर घर के बात बतात हंव, हर गांव में लइका मन कुछु काम नइ करे, सो के उठही सुबह ले अउ तैयार हो जाथे, अउ हमर अपन महतारी ला का कहिथे, बताओ यार। बता रे यार। दीदी न दाई पट्टी अउ झोला, दीदी न दाई पट्टी अउ झोला, पढ़े लिखे बर जाबो न दाई, पढ़े लिखे बर जाबो न दाई। दीदी न दाई पट्टी अउ झोला, दीदी न दाई पट्टी अउ झोला, पढ़े लिखे बर जाबो दाई, पढ़े लिखे बर जाबो दाई। मुंदराहा ले उठे रहिथे, ओकर दाई ह बुता के मारे कंझा जथे, जोर से खिसियाथे लइका ला, बस सो के उठे तहाँ ले स्कूल जाबो, वो करबो, वो करबो। अरे का पढ़ाथे तोर गुरुजी हा, का पढ़ाथे तोर बहन जी हा? अइसे सवाल करत हे पहली दूसरी लइका ला ओकर दाई हा। त पहली अउ दूसरी पढ़इया लइका अपन महतारी ला बताथे। अरे, काय बताथे? का बताथे, बताओ यार। बता ना। हिंदी पढ़ाथे, अंग्रेजी पढ़ाथे, हिंदी पढ़ाथे, अंग्रेजी पढ़ाथे, गणित घलो सिखाथे वो दाई, गणित घलो सिखाथे वो दाई। हिंदी पढ़ाथे, अंग्रेजी पढ़ाथे, हिंदी पढ़ाथे, अंग्रेजी पढ़ाथे, गणित घलो सिखाथे वो दाई, गणित घलो सिखाथे वो दाई। जइसे बतात रहिथे बिचारा ह, ओकर दाई जोर से खिसियाथे, "बस, बस, रहन दे। गणित पढ़ात हे, इंग्लिश पढ़ात, थोथना पढ़ात हे।" लइका ला उसने खिसियाथे, कहिथे, "सनिचर के दिन जम्मो लइका मन ह मैदान में खेलत हो," कहाथे। अरे, जतना पढ़ई लिखई जरूरी हे, ओतने बर तो खेल कूद घलोक जरूरी हे। एकरे सेती हमर भारत सरकार का करथे मास्टर? काय कहिथे? अरे खो खो खेलाथे, कबड्डी खेलाथे, खो खो खेलाथे, कबड्डी खेलाथे, पीटी ला घलो सिखोथे वो दाई, पीटी ला घलो सिखोथे वो दाई। खो खो खेलाथे, कबड्डी खेलाथे, खो खो खेलाथे, कबड्डी खेलाथे, पीटी ला घलो सिखोथे वो दाई, पीटी ला घलो सिखोथे वो दाई। कतेक ल बताहूं यार, लेकिन अतने कहूं, बेटी बेटा ल एक सम्मान दो, अब बेटी ल घलोक पढ़ाओ, बेटा ल घलोक पढ़ाओ। बोल दो भारत माता की। जय। चलो मास्टर, अब बड़ झूम ले बइठे हवय। हमारे संस्था के लिए कुछ सप्रेम भेंटाए हुए हैं। लिखते हैं भैया, स्वर्गीय सरजू राम जंघेल की स्मृति में श्रद्धांजलि के रूप में जयराम मंडावी के द्वारा विशेष सहयोग 20 रुपए के आए हैं, तो जयराम मंडावी जी हमारे संस्था की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा और सत सत नमन है। भैया, आप मन बार-बार हमर गुरुदेव, हमर बड़े भैया ला याद करथो, वइसने ढंग के हमू मन बार-बार ओला याद करथन अउ अपन मन में यही बात ला रखथन, भैया, तैं कहाँ हस गा, तैं कहाँ हस? अरे कौन सा ऐसा देश, भैया, अरे कौन सा ऐसा देश, न चिट्ठी न संदेश, वहाँ चले गए हो, तुम चले गए हो। वह कौन सा ऐसा देश, न चिट्ठी न संदेश, वहाँ चले गए सा देश, न चिट्ठी न संदेश, तुम चले गए हो, वहाँ चले गए हो, वहाँ चले गए हो, वहाँ चले गए। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।